जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप मन के हर्षिता निर्मलकर। मोर नवा ब्लॉग में आप मन के बहुत बहुत ही स्वागत है। आज है हनुमान जन्मोत्सव, आप मन ला बहुत बहुत बधाई हो हनुमान जन्मोत्सव के। तो बने रहो मोर ब्लॉग में। संगवारी हो, हमन अभी जात हन, कहाँ जात हन? भंडारा। भंडारा ले बर। ले बर नहीं, खाए। ए मन, ये सब झन। खाए बर, ले बर। तो संगवारी हो, अभी हमन जात हन थोड़ा दूर में। ये सब झन मोर फ्रेंड मन। जल्दी जल्दी चलो रे, तो आप मन ला दिखाऊँ। संगवारी हो, हमन अभी पहुँचने वाला हन महाबड़े मंदिर। और ये टूरी बहुत मिचमिचाथे, टूरी हा बहुत ज्यादा। चुप रह। मेचकी बोलता है। और ये है मोर सब फ्रेंड मन, बहुत मस्ती करथे। ए, अपन अपन चेहरा दिखाओ रे। ये देखो मोर टूरा। तो चुप तो टूरा। चल बे। निन्नी, ये भी निन्नी है। सृष्टि, दिखाओ ना फेस। अभी हमन पहुंच गए बजरंग मंदिर साइड। तो संगवारी हो, ये है राजा तालाब के हनुमान मंदिर। अउ हमन चल देथन सब्बो संगवारी मन हनुमान जी के दर्शन करे बर। आप मन भी करो मोर व्लॉग के माध्यम से। जय श्री राम, जय हनुमान जी, सब में कृपा बनाए रहे। जय श्री राम। त संगवारी हो, ओकर बाद हमन चल देथन भंडारा खाए बर। अतना भीड़ के वजह से मोर आवाज़ ह दबत रहिसे करके मैं रियल वॉइस नहीं लाए हूँ। और ये मन ही मोर फ्रेंड मन ह, हमन भंडारा के लाइन में लगे हन गाइस। तो संगवारी हो, इतना भीड़ है, सृष्टि से पूछथन का रहा है बेचारी। भूख लग रहा है आपको? दीदी इधर देखो, भूख लग रहा है आपको? बेचारी को भूख लग रहा है। भूख लग रहा है आपको? आप लोगों को भूख लग रहा है? भूख लग रहा है? संगवारी हो, बहुत भीड़ में लगे हैं, बेचारे बहुत भूख लगा थे। बोलो जय श्री राम। जय श्री राम। गाइस, भंडारा लेने आए हैं, अभी तक लाइन पे खड़े, बहुत बड़ी लाइन है। बात करो। अब मोर पेट में मुसवा। त संगवारी हो, हमन ला मिल जाथे भंडारा, अउ हमन ह आनंद के साथ भंडारा खात रथन। आप मन देखो रियल वॉइस में। फाइनली गाइस, आज भंडारा। चलो, फाइनली खाने को भी मिल गया। तो संगवारी हो, हो गए हमारे मन के भंडारा। खा डले, टूरी कैसे खाए। टूरी हाथ चाट, बेचारी ल खाए नहीं मिले, हाथ चाटत। पूरा प्लेट ला साफ कर ले, फिर भी वो हाथ रसगुल्ला अपना दिखाओ ना, आप भी तो साफ कर दिए हो। हाँ, मैं भी खा डाले हूँ। चलो जाओ। ए हिमांशी टूरी ला फोन पकड़ाथों त मोर वीडियो बनाए ला जाथे, हाथ धोत रथों त। संगवारी हो, हमन खा डले भंडारा, ये हे मंदिर। तो ये मोर फ्रेंड मन खा डले भंडारा। काय गाइस, हमन पेट नहीं भरिस अभी तक हमर मन के। पानी पी के पेट भरे हैं गाइस। ये है मंदिर। चलो चलते हैं, अभी हमन जात हन घर। नहीं, हमर को तो हाथ खड़ा मिली। तो चुप तो टूरा। अरे मनीष, लोल पड़ गया बेचारी को एक झापड़। ये दे, ये अपना चलो, चलो, देखो। ये मन पीछे आ गए, मन चुन्नी गीला था। ब्लॉग, ब्लॉग वालो, बाय ब्लॉग दे दे। तो चलो, चलते हैं। अरे, ये तो मेरा माला बन गया है। मैं पानी में काट लाने हो गए। अभी उधर भंडारा चालू हो गया। खत्म हो गया। तो दिखाते हैं आप लोगों को, चल चलते हैं। संगवारी हो, यहाँ भी भंडारा बंटत रहिसे, बंद हो गए। चलो, चल, चल, नवा, नवा। हमार किस्मत में सिर्फ एक ही जगह खाना रही। ए टूरी ह पानी पाउच ला भसका के ला ले। पानी पाउच ला भसका के ला ले संगवारी। खावत, मतलब सॉरी, पियत हे। अरे मतलब देखो, तो आप ये रे, ये भी भसका के लाए हे, ये भी भसका के लाए संगवारी हो। तो गाइस, तो थोड़ा घर थोड़ी जागो, जागो। उड़ जा काले। छत्तीसगढ़िया गा रे। अच्छा अच्छा गाना गाओ, चलो चलो। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय बजरंग बली। जय बजरंग बली। गाइस, अभी पूरे नहीं, गोपाल स्टोर है। हमन आइसक्रीम खाए बर आथन एती। अतना दूर आए लगथे संगवारी हो हमन ला आइसक्रीम खाए ला। और भंडारा खाए ला घलो। अउ एकर रिजल्ट हरे गाइस, दे दे 13 तारीख का बरे। 13 तारीख। 11वीं पढ़थे, कौन सब्जेक्ट लिए? बायो, बायो। बायो लिए। नहीं आए मोला तो। बात करो। बायो भी नहीं आया। इसको चलो, ए टूरी मोर चुन्नी लोट डरे हे। देखो संगवारी हो, कतना आम फरे यहाँ। आमा के चटनी खाहूँ तो। का करन, हाथ वाथ नहीं पोंछे, गोड़ ओड़ टूट जही करके हमन नहीं करन। चलो संगवारी हो दिखाथन। ए बोले मेरा आन दो रे। तो भी हमन जावत हन। तो गाइस, नहीं, पता नहीं। ए मेर भी भंडारा हे, पुलाव दाल। वो भी रात को है ना। खाने थी आज हम। तो गाइस, हमारे घर आज खाना नहीं बने, भंडारा। सॉरी गाइस, पर हमारे घर बना एकदम खाना बने। एकदम कटहल पेल के आए हन। पेल आलू बने हैं हमारे घर। नहीं, मेरे घर का बना है? मेरे घर रमकेरिया और कुमड़ा खट्टे में बना है और मिक्स जिमी कांदा। संगवारी हो, चलो आप मन हमर घर तरफ चौक हे, वहाँ बैठो, फिर मैं आप मन ला एकर मन के इंट्रोडक्शन करवाहूँ। इंट्रोडक्शन की स्पेलिंग बता। तो चुप तो टूरा। फंस गई, फंस गई। पानी पाउच ला भसका के लाए टूरी हा। एमन पानी कदर नहीं जाने। पानी कदर नहीं जाने टूरी हा। पानी फेंकत बिन जबरन। एमन। संगवारी हो, चलो चलते हैं हम। तो गाइस, देख सकते हो, यहाँ आरू साहू आ रहिस हे, हमर राजा तालाब हरे, का बोलथे, दशहरा मैदान, गांधी चौक, राजा तालाब, रायपुर, छत्तीसगढ़। बोलो जय श्री राम। बहुत स्पीड बोल दे तू यार। अबे, अबे हिंदी, छत्तीसगढ़ी में बोली। ले गोठियाओ रे। ओला कहाथों रे, तोर बहिनी का। ए में हाय, हाय गाइस। छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी में। संगवारी हो बोलते। जय जोहार संगवारी हो बोलथे रे। स्वागत हवे। अरे। संगवारी मन बहुत खिल्ली उड़ाथे सब्बो झन के। देखो गाइस, सब छुट्टे ना। ओदे, ओदे। गाइस, ये देख सकते हो, सब्जी ठेला हरे। ओदे। ये है दयालु में। ये है दयालु नाना के ठेला। तो गाइस, जो वीडियो देखे तेला ऑफर मिली, टमाटर 10 रुपए किलो। गा, टमाटर कितना रुपए किलो है? 20 रुपए। ओदे। फोकट में दूँ का संगवारी, अगर आप मन आहू। 20 रुपए किलो। 20 रुपए ना का? भाटा वाटा सब फ्री में दूँ का, अगर तुमन मोर व्लॉग देख के आ सकते हो, तुमन ला फ्री में मिली बोलथे। संगवारी हो, ये है अर्जुन चौक, राजतालाब, रायपुर। यहाँ बैठे दुर्गा माता। तो संगवारी हो, मैं एकर मन के इंट्रोडक्शन करवात हूँ। जी मैडम जी, स्वागत है आपका। आइए हमारे इंट्रोडक्शन। तो चुप तो टूरा। चलो पूछते। तोर नाम का है? तो तुमन जानथो का मोर नाम का हरे? निकिता निर्मलकर। हिमांशी निर्मलकर। सृष्टि। सृष्टि कनौजिया, कनौजिया। सृष्टि कनौजिया। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है दिव्या सोनवानी। बात करो। जय भारत, जय। तो संगवारी हो, मोला तो जानत ही हो आप मन। एक बार गाइस, यहाँ सब कोई सोए हे, हमन यहाँ बकर बकर, इही भग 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 तो चुप तो टूरा। बकर करत हन। बेचारी बोलत नहीं, अब जवाब लग। Yes guys. अगर वीडियो अच्छा लगे होही तो लाइक, कमेंट, शेयर कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो मिलते हैं अगले वीडियो में, जब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।